आखरी निवेदन छ, जगदंबा माता आणि जगद्गुरु सेवादास बापूरो, हा। ये दोईरो विषय वेवाळो छ भक्ती कारण। वा, वा, वा। भक्ती सारू, हा। विषय वेवाळो छ, तरी शांत चित्तेती आपणे लाभ लेर छ। हा। हमार मंडळ, हा। जय सेवालाल मंडळ सत्तीगुडा, मार झिलकरी, हा। मणिराम चव्हाण आणि राजू जाधव, मणिराम चव्हाण, हमार थाळी वादक बाबूलाल चव्हाण आणि हमारो नगारा वादक विजय चव्हाण। हमारो मंडळ से चव्हाण परिवारे मायरो छ, एकच जाधव सामिल होस माई। तरी कार्यक्रम दणदणती वेवाळो छ, शांत चित्तेती लाभ लेर छ। बोलो आदिमाया शक्ति की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सती सामकी माई की जय। देवतुल्य वसंता माई की जय। श्री संत शिरोमणि रामराव महाराज की जय। बोलो रे भाई साधु संतन की जय। सोनेरी थाळ भर्यामा हार। नवरात्रेरो घट छ। आज आखरीरो दन। तमार साथी भवानी घटेम छ। आज आखरीरो दन। मोटो जय जयकार करे छ। वा, वा, वा। खरं। आदिमाया शक्ती। खरोखर। सेवकेन केली जे सेवा। बेटा मा भक्ती करणार। याडी, तार भक्ती चाहे, तार भक्ती चाहे। भक्ती करणार। याडी महाशक्ती केरी, सेवकेन, सेवक मार भक्ती करल। वा, वा। याडी, मार भक्ती जायनी। जायनी। ए बेटा, हा। मार भक्ती तोन आयुष्य करणा लाग्य। वा, वा। याडी, हा। मार भक्ती म मरगो तरी करेवाळो छेनी। याडी, हा। लाखेती लोक छ। अच्छा। होतुन तर। ए बेटा, हा। लाखेती गरज छेनी मन, मन एक तोती गरज छ, तोती गरज। आदिशक्ती केरी, सेवकेन, सेवक मार भक्ती न जर करी तो फिकेती लगा नाकूचू। याडी, फिकेती लगाई काई, मन मार नाकी काई। पण तार भक्ती करेवाळो। जना भीक लागी मोतीवाळेन। हा। केर कारण? हा। भक्ती कारण। भीक लागी सेवालाल महाराज। हा। भीक लागी। हा। जना हातेर माई दात आले ताणी, वा, वा। खड काटेन लगो, आणि आपणो प्रपंच भगाय लगो, प्रपंच भगाय। जायला। तरी मोतीवाळो खेलेन तयार छेनी। जना आदि महाशक्ती केरी सेवकेन, ए सेवक, एक बेटा, पहिल तीरेर माई तोन फिकेती लगा नाकी। दुसर तीर आय बेटा। तो विचारे मा जाईस। तो तारो जे भाणा नामेरो भाई छे नानक्या, ओन मारन ले जाऊं छू। हानू केते बरोबर मोतीवाळो के लागो, याडी, मार भाईन जर मारीस, तो ई जमेवाळो छेनी। मन मार नाक, मन। हा। स्वर्गीय सुभाबाई राठोड, सुभाबाई सुरेबान राठोड, ओर सामुती 50 रुपया, 51 रुपया, धन्यवाद। प्यारे भाइयो, आदिमायाशक्ती आणि सेवकेरो भक्तीरो लढा चालरो छ। प्यारे भाइयो, आपण ई लढी काई काई निर्वाळे नाही छ, सती काई छेनी। कारण लढीरो विषय छ, ये घटेर माई लढी जो बोल्या, ओज आदिमायाशक्ती जगद्गुरु सेवादास बापूनो गमन वेवाळो छ आणि दणदणीत आपणो कारभार चालेवाळो छ। जना, ए बेटा, तारो भाणा भाई मारू छू, हानू केते बरोबर मोतीवाळो के लागो, ए याडी, भाईन मत मार, मन मार, मन। भाई मारू रे बेटा। मार दलेंद्री आवच के लागो। सारी दलेंद्री लागी घरे लार। भीक लागी। आणि छोरा मरगो। पुन्हा मोतीवाळेन भांडरो छ। खरोखर। मोतीवाळो। शांती रूपेती लेतानी, मजबूत शरीर करतानी, आदिमा शक्तीन आंग लोटरो छ याडी। म मरण चलो जाई तो पण तार भक्ती करेवाळो। जना आदिमा शक्ती आणि सेवक दोईर भक्ती। भक्ती कारण भाई मरण चलोगो। चलोगो। तरी भीक लागी, लागी। तरी भक्ती कोनी कररो। ये आदिमा शक्ती आजी चालना दचे सेवक। मार तिसर तीर। तार 3755 गोधन छ, ओर नायनाट करू छु। याडी, आता मत कर। मार ढोरून मार हे मन मार। ए बेटा, किती घणो काम छ, घणो काम। कुणा वजायो वाजा वाजी। आज दर्दीरो आखरीरो दन, साती भवानी घटेम छ। आज आखरीरो जेवण करतानी आज छापा सुरा सात घटेम छ। आज ओरो घटेरो आपणे लाभ लेर छ। जना पूजा टाइम आवगी। आवगी बाबू। छापा सातेम काई बजेट छेनी। छेनी, छेनी रे। जना बिचारेम वात आवगी भिया। देवी तो पूजा करणो लागत छ। ओर बद्दल हमारो स्वर्गीय दत्ता हरसिंग पवार ओर सामुती 101 रुपया आणि हमारो किसन दासू चव्हाण रेवाळो पाथरी ओर सामुती 51 रुपया आणि हमारो कारभारी गुलाब शिवराम राठोड ओर सामुती 51 रुपया। धन्यवाद। प्यारे भाइयो, आज आपणेन झापा सात सुरा सातेन ओंदुर बलायच आणि ओंदुर कुण अपेष्टा हुयो छ। लडीर बाई केच। जना बजेट छेनी। पूजा आवगी कन पेली मारे। झापा सातेन काई बजेट छेनी। ओलडी छादळा वणू आणि वेचन लावू आणि मार देवीन पूजा करू। पूजा करू। पूजा। सादळा असो कोई बणायो? ओंडी सादळा पर मोर तितरेरो नकाशा काढताणी, वाटप लेताणी, आबूगडेर वाट झालं, आबूगडेर वाट। आबूगडेर माई गलो गली फररोच, पण कोई किंमत देरे कोनी बना। जना रिसे माई आवगो झापा सर, काई करावं मार जीवेन, अंगार लागा, आग लागा, आणि येन एक टेकडी जान बेसगो, येन अंगार लगाताणी आपणे रावटी चले जा, रावटी माई चले। खिस्या माईती गती काढो, ओंडी सादळान सळगाय टाइमे पर देवगा राणी दासीन मेली रे। देख लीधी। आणि दासीन मेलताणी, वा, वा, वा। बलान मेल। मेल। आणि घर बलान लारी छ। लारी छ। तो घर आरी छ। धर्मी राजा। आबू गडेरो। कोई वाटेर कमती छे रे। फक्त एक संतती कोनी र। संततीच कोनी र बाबा। राजवाडे माई संतती न रे पर मनक्या त्यान जाव छ, जना देवगा राणी ओ दासीन मेलताणी, ओ झापा सातेना, साधून बलान लारी छ, बलान। जना दासी लार झापा सात चलो आरो छ, आणि ओंडी सादळा मोलारी छ, आणि दासीन केरी छ, येर के लागो, येर किंमत देना। जना दासी तो साधू केरो छ, देवगा याडी पूछरी छ, साधू, तू कतेरो छी? याडी, मार घर न दार, देवळी विरार। म के लागो एक जंगलेम छु, आंधी दरगीरो भगत छु, आणि मार देवीर पूजा करेर छ। आणि केते बरोबर देवगा याडीन आनंद वाटगो। तो येन के लागो, दी कुडो जार देना, दासीन केरी छ, दासी बकारीन जारी छ, जार भररी छ, तो जारेर मोती वेरी छ, मोती। मोती भरा। ओंडा मेलेई, बारा तारीख। ओ देवगा राणीन केरी छ, राणी साहेबा, घरेम आजो। आजो, आजो। म जारेर भररी छ तो मोती वेरी छ, ई काई कारण छ? तो देवगा याडी ओर जीवेन जाणली ती, ई कोई मामूली मनक्या छेनी, ई आपणो एक कुर्तीरो मोल छ, आपणेन संतती छेनी, येन मांगेरो, येन। मांगेरो। कोण सेवा केरो राजा। देवगा राणी। चालेल। देवगा राणी। हा। केरी छ साधून। हा। ए बापू। हा। संपत्ती। हा। काई छ। पण मग संतती छेनी, संतती। देवघराणी केरी छ। हा। बापू, हा। मन धन संपत्ती काही कमी छेनी, मन संपत्ती छेनी। हा। पचा, ए याडी, हा। मंगळवारी पूजा छ। अच्छा। अन वो पूजा माई तो जर घर जाय आंगी दरगिरो, देणगिरो। हा। तो मार देवी कृपा, हा। घर जाय, वा, वा। तो तू वो घटेर माई सामिल, वो सामिल। तो पंचायत दिले थाणी, हा। देवघराणी, हा। जंगलेर माई रावती, अरे वा। झापा साहेब आखाड्यात चली जारी छ। हा। आणि झापा साहेब, हा। धागड धिगड वाजाव। आज रात वर पर्रा, हा। रातेर माई देवघराणी, हा। 12 टाइम लेताणी, अरे वा। झापा साहेब आखाड्यात चली जारी छ। चली जा रे बापू। धर्मी राजा सुतो छ भेर निंदेर माई। हा। आणि धांगड धिंगड वाजा चालू झापा साहेबेरो। हा। अन पंचायत लेताणी। हा। देव काय? घटेर माई। हा। शिर झुकारी छ। हा। आणि झापासा। हा। पाच हाडका। हा। पाच लिंबू। वा, वा, वा। खोळे माई नाक दिनो छ। हा। पंचायत लेताणी, दर्शन लेताणी देव काय याडी। हा। आबू गडेर वाट झरच वाट। नीन जागी राजा, हा। धर्मी राजा, नीन जागते बरोबर। वा, वा, वा। राणी छेनी, छेनी। जना तलवार लेताणी बेटो छ। बेटो छ। वलटे सलटे फासा पडगे भिया। हा। पंचायत लेताणी देव का राणी चली आली छ। हा। दलकार रोज राजा। वा रे। ए राणी, हा। एक पग जर लांब जर मेली, हा। तो तार दी टकरा वे जाय। वा, वा, वा। जना घबरागी। हा। ए भगवान, हा। काई मार काळ, वा, वा। मार जीवेरो काळ आयो करताणी। वा, वा, वा। ए राजा, हा। कोण भूल मत पडे ना। वा रे वा। मग लागो, रात को निकळी, हा। आपणे बगीचार माई फूल तोडे, फूल तोडे ना। अरे। वो राजा विचार करे लगो। हा। यार नीन जागी। वा, वा। फूल तोडन लाई छ, हा। काई हरकत छेनी। छेनी, छेनी। तो बला लिदो कना। हा। बलाते सा। अरे। तू लागो फूल तोडेन गीती, हा। तो मन फूल बता, फूल। बता। आ खोळेम तो हाडका भरे छ। हा। देव का राणी विचारे मारी छ। हा। हा, विचारे मारी छ। वा, वा, वा। पछा? हा। देव का राणी। हा। केला। हा, वा। जना धर्मी राजा केरो छ, हा। मन फूल बता। वा, वा। तो खोळेम तो हाडका भरे छ, हा, वा। लिंबू छ, हा। अब कबरारो आयो करताणी। शाबास। साधू ना, हा। ध्यान करे छ, ध्यान। ए भजने बद्दल हमार गायत्री धनलाल चव्हाण ओर सामुती 21 रुपया, मिलन कैलाश चव्हाण ओर सामुती 21 रुपया, धन्यवाद। और साथों साथ सुनील रमेश चव्हाण ओर सामुती 51 रुपया, प्रताप गोवर्धन पवार ओर सामुती 51 रुपया, वासुदेव चव्हाण 51 रुपया और साथों साथ स्वर्गीय भजीबाई दामला चव्हाण ओर सामुती 51 रुपया और साथों साथ वंश सचिन जाधव लखमापूर, ओर सामूती 21 रुपया, धन्यवाद। ओर साथो साथ स्वर्गीय चिंतामन पवार सत्तीगुड़ा, ओर सामूती 51 रुपया, धन्यवाद। प्यारे भाइयों, जना ध्यान लगाई। वा, वा, वा। हा, ओर साथो साथ हमार सौभाग्यवती पंचीबाई पांडुरंग चव्हाण, ओर सामूती 21 रुपया, ओर साथो साथ मुनीबाई दत्ता पवार, गुनीबाई दत्ता पवार, ओर सामूती 21 रुपया, ओर साथो साथ देवकाबाई बाबूलाल चव्हाण, ओर सामूती 21 रुपया, ओर साथो साथ मुकेश पवार, ओर सामूती 21 रुपया, बेबीबाई नामदेव चव्हाण, ओर सामूती 21 रुपया, शंकर तुकाराम पवार सत्तीगुड़ा, ओर सामूती 11 रुपया। धन्यवाद। जना विचारे वावडी आडी। वा, वा, वा। जना तो झापा साथे ध्यान लगाई। हा, वा। थोडेन ठलाई। ठलाई रे। फुले ढग लागो, फुले ढग लागो। धनेती धन। हा। देवकाराणी तळगे भिया। वा, वा। 9 महिना 9 दन वेगे। वेगे रे। राजान आनंद वेगो। हा, वा। हा। 9 महिना 9 दन भरायर बाद मा। हा। तो धर्मी राजान छोरा वेगो, छोरा। वेगो। असो छोरा हुयो। हा। फुर्तीलो लाल। वा, वा। हा, राजा। सुके खाल्यान वेला, हा। सुको भाग हारो वेगो। वेगो, वेगो। आबू गडेर माई जय जयकार वेला, जय जयकार वेला। जना। हा। राजा सोचे लागो, हा। मन कई दनेर माई 12 वर्षेम छोरा हुयो छ, हा। तो काशी खंडेती बामणला ताणी, एरो नाम पड़ा, एरो नाम पड़ायो। नाम पाड़रो छ। अब बामण सोचरो, राजारो छोरा छ, आचो नाम पाड़ू। आचो नाम पाड़ू। तो आचो नाम आदि दरगी आर कोण देरी। ओरो नाम सुरा आरो छ, सुरा। बामण केरो छ राजा, एरो नाम जरा सुरा सवाई दूसरो, तीसरो, दूसरो नाम पड़ सके नी। पड़े नी। एरो नाम सुराज खलच, सुरा। शाबास, बाजारो। देवका राणीरो छोरा। वा, वा, वा। जन्मेन आवगो सुरा सात, सुरा। सात। दनेती दन। हा। आदि दरगीर बाजारो। वा, वा। छोरा दनेती दन वधे लागो। हा। आणि सुरा खंडेरो किलो हालेन लागो, हालेन लागो। तो सुरा सात। हा। गामे बाहेर पोट्यान। वा, वा। मेरा सोपनेर माई। हा। दडीरो मोई, दडीरो डाव मांडरो छ। वा, वा, वा। तो ओतराल माई। हा। बामण। हा। रोजी। हा। सभार माई जावो मुघल खान बादशाह। हा। आणि ओर माथे पर लिंबू मेलता बादशा, वा। तर बोल जगेर माई मोटो कुण छ? हा। बंदूक लगा दे। लगा दे रे। तो बामण विचार करे लगो, हा। मार माथे पर लिंबू मेलरो छ, हा। एकांदन जर मा लिंबू छोड आणि मार वंटे संटे जर बोल वे जाय, हा। तो मन मरे सही रेवा हुनी। हा। तो ओर काळजीती ऊ सुकाय लगो। अरे वा। सुकाय लगो, दंदन वेगो। हा। तो सुरासा, हा। दडीरो डाव मांड मेलो। अरे वा। डाव मांड महाराज। हा। पेडी आंकी देखच तो बामण सुकाई जारो छ। हा। एम काई कारण वेगो करतानी। हा। रोजी रोजी रे बामण। असो कोई डाव रो ना? हा, होय। ओली सुकीरो डाव काढला सुरासा। काढी रे। डाय बाजूती। हा। पकडलं। हा, होय। तरी डाव गळा नाक। हा। हो। सब मोठा डाव गळ जाव। वा, वा। सुरासा। हा। वही डंडा रमा। वा, वा। तेरी हात तोड, टांग तोड। हा, होय। असो चालेल लगो। चालेल लगो। धर्मी राजा कन फर्यादी जायला। हा। राजा। हा। गरीब मनक्या हा। वा, वा। काम छोडा हमार छोरा हात तोड नाको। हा, होय। तो सुरासा। हा। हात फेरते बरोबर। बरोबर। हात टांग दुरुस्त वे जाव घ्या। हा। आंधी दरकीन। हा। धावा करतानी सुरासा। हा। असो कोई बामणेन रोको। हा। तो काई दुःख छी जो मनकेन बता, मनकेन। बता दे। ये अंगण लढीन किया। हा। धने, धने अवतार लीधी। ये लढी रूप, हा। हमारो साहेबराव तंटामुक्ती अध्यक्ष ओर सामुती 51 रुपया और साथोसाथ वसंतराव नाईक, 11 वर्ष। हा, 11 साल, 11 साल वसंतराव नाईक मुख्यमंत्री गजायो ओर बद्दल हमारो साहेबराव तंटामुक्ती अध्यक्ष ओर वर्णन करतानी 51 रुपया देन आय छ। और साथोसाथ स्वर्गीय सुभाबाई खामला चव्हाण ओर सामुती 51 रुपया, धन्यवाद। और साथोसाथ सौभाग्यवती गोबरा हरि पवार 51 रुपया और साथोसाथ प्रताप गोबरा पवार ओर सामुती 21 रुपया, धन्यवाद। जना सेवादास बापून याडी कुणसे तराती भक्ती दच। ई लढीर माई अंग केन केन बताई। बताई। हा। तो, हा। ए सेवा। हा। मार भक्ती करल रे, हा। तारो भाई मार नाकी, हा। गरीबी लियाई, हा। याडी, हा। भाई मार नाकी, अरे। अब मनी मार ना। ए सेवा, हा। तोती घणो काम छ, तोती घणो काम। जना, खर करतानी परपंच भयान लगो, हा। धनेती धन चायला, हा। अजिनाशक्ती रीस आयला। आयला। चढिया घर मा दयाळू। 12रो टाइम। हा। भार निदेम सुतो छ सेवादास। हा। आणि चली जारी छ बाले बालेर माई दियो बाळताणी। हा। सगळती माता। हा। जाताणी। हा। हात पकडताणी। हा। बेटो करच तो मोतीवाळो चळान उठच, चळान। जना भीमा नायक धर्मणी माता पालेर माई बाहर चले आरे छ 80-80 वर्षेर माई। क्या बात? सरते पडते मोतीवाळे कन चले जारे, बेटा काई वेगो केन वता, काई वेगो? काई वेगो दिलेरी लायो रे। भीमा नायक। हा। 12रो टाइम डग डग रोरो छ। हा। मिलिटरी जन्मोची क लागो। हा, हा। चळान उठरोची। वा, वा। काई वेगो तो हमेन केन वता। केन वता रे। ना मोतीवाळो केरो छे बा। हा। काई कोनी हुयो। हा। तमार जागे पर दम जान सो। हा। जना धर्मणी माता। हा। केरीच बेटा, हा। काई वेगो तू, तो हमेन केन वता। हा। हम खुश होवा। हा। जना, हा। धर्मणी माता आणि सेवक ओरो छोरा। हा। केरो याडी, हा। मन काई कोनी हुयो। वा, वा। तमार तम जागे पर जान सो। वा। मन काई कोनी हुयो, काई कोनी। जना मोतीवाळो, हा। दन निकळच। वा, वा, वा। आणि हातेर माई दातळा लेताणी, हा। खडकाटेर वाट झलच, खडकाटेर वाट। झलच। जना, हा। मोतीवाळो। हा। आदिमा शक्ती लार लार जारीच सेवक। हा। खड काटरो छ। हा। खडेरो भारो बांधताणी। शाबास। प्रपंच भगाडरो छ। हा। आणि दनेती दन। हा। लगे। अरे। गौधन लेताणी मोतीवाळो। शाबास। गावडी चरारो छ, दन लोटरो छ। हा। आदिमा शक्ती। हा। पतो काढरी छ। शाबास। कत भळिय। हा। आज किमगो छ। हा। ओरो पतो काढरी छ। पतो काढरी। सरसी खोळार माई। हा। खाली ढोल छोड दिनो मोतीवाळो। छोड दिनो रे। बजारो छ। हा। शक्ती। हा। 80 वर्षे डोकरीरो रूप लेल महाराज। हा। पाटी पाणी माथे लेला। लेला, लेला। अन जंगल खोळा खोळा ढूंढती जारी छ। हा। चाळ लागो। हा। गावडीरो छ गेलाम पकडली ती। शाबास। आणि रडती फडती चली जारी छ। चली जारी बापू। जना। हा। बदू नायक देख लिदो ना। हा। ए डोकरी केलागी, की मारी मरे ना। हा। ए बेटा, हा। बार भुला गी रे। हा। तमार सोबते मन वगाड लो। वा, वा। ए डोकरी, हा। तोन गधाम ले ले हिंडा, तारो ताल काई वेरो? तारो रूप काई वेरो? रूप काई वेरो? हा। है ना? हा। प्रेमेती सार। हा। पुछरी छ। वा, वा, वा। बदू नायक दलकारन वोना बाजू फटकारो छ। हा, वा। है ना? हा। केरो। बदू नायक। हा? दलकार दुलकुरीन डोकरी पर मुंडो फेर दिनो। फेर दिनो रे। है ना? हा। सेवादास महाराज वो मेणे भरागो। भरागो। चली जारी छ। हा। लंगडती। हा। लंगडती जारी छ। अरे। आणि भाटा पर मोती वाळो बेसतानी ढेरो कातरो छ। कातरो महाराज। है ना? ए बेटा। ए सेवरिया। ए बेटा, केरो धन छ। हा। ए डोकरी, हा? ए धनेती काई करत छ कला होतो ना? काई करत छ कला होतो? कतेर कुणची? हा। तारे वाटेन तू चली जो। हा। है ना? ए बेटा, हा। बात भुलागी। हा। अन तमार लार कोई भी झल्लो। झल्लो कला। अन बाटी छ मार कन, पाणी छ, हा। भूख लागी तो खालो। खालो। सोबतेम लेलो, सोबतेम। लेलो। ए डोकरी, हा। हमार लार आजो मत। हा। हम कना जावाचा, हा। दन डुबे झाकण पड जावाचा, तू हमार लार कतवा जाईस। हा। ए बेटा, हा। कतराई टाइम वे जाय दा, हा। अन सोबतेम लेन लगालो। हा। ई धन केरो बेटा, हा। ई धन, हा। भीमा नायकेर छ। शाबास। तो भीमा नायकेर, हा। खेते पर आनंद वाटगो। हा बे। बेटा, हा। बेटा कतरा छ? हा। तो चार छ याडी। अरे। तो, हा। बेटा, हा। ओ छचारो नाम काई काई छ वो केन बता। अब तो नाम शेष केदा काई कला को। मोतीवाळो, हा। हीरावाळ लेताणी, वा। ओळख लिदो, हो, कला को ई, हा। ई ब्राह्मण छ, छ, छ। राजवा छेनी। हा। ए डोकरी, हा। नामेती काई करत छ? काई करत छ? का फेर फेरेन पुछरी छ कला को? तो, हा। मिटे पडेती, वा रे। सब नाम पूछ लीधी। हा। चार छ, मोटे नाम सेवक छ, हा। बदू छ, हा। हापा छ, तुला छ। आणि भाणा छ। हा। तो भाणा नामेर मरगो याडी। हा। अब तीन छ। वा, वा। जना, हा। आनंद वाटगो। वा रे। बेटा, हा। मने सोबतेम लेलो, लेलो। तमार घर मार आयेर तयारी छ, तयारी छ। थर थर धूजा छ। दंतुबेन आवगो। हा। डोकरी केरी छ सेवक, हा। दंतुबेन आवगो। हा। घर माट नका ढोरून। वा, वा। जना, हा। बदू नायक मरो कच्चो। हा। हे डोकरी, हा। हमार आबच वेळा छेनी। हम थामन ले जावाचा, थामन। ले जावाचा। साखर पडगी। हा। तरी ढोर काढ रे कोनी। हा। तो ढोर एकेमेके, हा। मोतीवाळो करत बदू नायक। हा। घरेर याडी बापान वाट जोरे छ। हा। जल्दी ढोरून आपण, हा। गेला लगावा। हा। घरेर वाट झाला, घरेर वाट। घरेर। जना आदिमा शक्ती, हा। विषय मावगी। वा, वा, वा। असो कोई ढोरून गावडीन पुजारी भिया, हा। एक, एक, एक गावडी करनाकी। वा रे वा। एकेर पतो एकेन छेनी। हा। सारी रात अंधेरी करनाकी। करनाकी। रडते पडते, रडते पडते। हा। 8, 9, 10 वाजतारो टाइम। हा। एक, एक गावडी घर जारी छ। हा। भीमा नायक, धरणी माता। हा। रोयन लागे, रोयन। लागे। असो छेळ करनीची आणि केताना भक्ती काळ। वा, वा, वा। भक्ती, भक्ती साधी छेनी, भक्ती सुळे प्रेम पोळी छ। खायवाळो अमर छ। तो वसो भक्तीवाळो मनक्या, हा, आदिमा शक्तीन मळरो तो कोनी। हा। याडी, हा, जगेर माई लाखेती लोक छ। ए, याडी छ। तो उदीती गरज छेनी सेवक। सेवक। तोती गरज छ, तोती। गरज। तो, हा, आदिमा शक्ती, वा, वा, वा। लार लार चली जारी छ। हा। रडते पडते एक एक जारे छ। हा। मोतीवाळो जातानी। हा। या घरेर माई विश्राम, शांती, आनंद वेरो छ। वेरो छ। आणि आखी लागी। हा। भीमा नायक। हा। रोच। काई नको बेटा। हा। एक एक गावडी का आरी छ? हा। केन बता, केन। बता दे। बोलो कोनी मोतीवाळो। हा। सोगो। हा। आणि निकळो दान। हा, हा। हातेर माई दादा लेतानी, हा। परपंच भगाय सारू खडेरो भारो लातानी बेसच। हा। आणि परपंच कूं भगावच जे आदिमाया शक्ती बेसच आंगेर लढी माई किया। बोलो आदिमाया शक्ती की। बापासा सुरासा। वा, वा। जगद्गुरु सेवादास। क्या बात। आज नऊ दनेर घटेर माई। हा, हा। छडिया घरेर मार झल्लो याडी। झल्लो। आज घटेम छ, घटेम। छ। हा। देवी दुआई घर। जे वेळा मित्र, हा, कालेरा। हाव। कालेरा आयो। आयो। हा। हाव। सुका भाया। हा। लढी गायो। हाव। तो कालेरा एके सनेर माई छमा वेगो। छमा वेगो। याडी। हा। वरली सुकाव याडीरो धोतिया। हा। परली सुकाव लंबे बाल। वा, वा, वा। याडी। हा। काई सैताने की बाजू पडू कीची काई मनक्यान मारतानी। हा, हा। सुका भाया। हा। 1 सेकंदेर माई क्षमा कीदो। क्षमा कीदो। जगदंबा मातार। हा। पूजा कीदो, पूजा। कीदो। उत्तराखंडेर माई। हा। भगवान बासिया। हा। दरवे मागो। हा। और सीख रेरे सारू। हा। आदिमाया शक्ती सुरा सातेरो खेळ मांडी खेळ। मांडे। दडीरो डाव चालरो। हा। असन टेढ़े नजरेती देखो। देखो। तो बामण चल रहा। हा, हा। जातानी वो दोई पग पकड़ लीधो। पकड़ लीधो। ए बामण, काई बीमारी छे, तू का सुकारो छी? का सुकारो छी? मन केन बता। हा बे। जना सुरा सात। हा। पक्को मिठी मार लीधो पगेन। हा। तो बामण केरो छ। हा। 10 वर्षेरो छेनी। छेनी, छेनी। त्याचे राजा महाराजा होत हाररे छ। हा बे। तो ई काई करे, हुर सुकारी कला मार पगेन, छोड़। छोड़। जना। हा। कतराई जर झटको जर मारीस, हा, तो म छोडेवाळो छेनी, मन केन बता, केन। बता दे। तो काई करू भा कलागो? हा। तू एक मोठे राजा छोरा छी। वा, वा, वा। तोन केणो लागो। हा। दन नन्या निकळतो। हा। मन सभाम जावं लागच। हा। बादशाह कलागो मन। हा। तीर लगा देच। हा। चल बोल, जगेर माई मोटो कुण छ करतानी कच कलागो। ओर मन काळजी पडरी छ। हा। ओती म सुकारो छु, सुका। अरे। ए बाबा। सभाम जान देत। तू काई मोटो? हा। अरे बाप मोटो सुरा सात। हा, हा। हम केन कलागो, तार लारे बीमारी मार लार लाग जाव। वा, वा, वा। तो ठीक छ कलागो। हा, हा। बामण सुतो। हा। कसे निंद आव छ? कसे निंद आव? उठो। हा। आपण कुठं हंगोळी कर लीधो। चलो जारो छ। हा। सभार माई। हा। जान हुबो वेरो छ। वा, वा, वा। सभा बेठी छ। हा। मुगल खान बादशाह। हा। गादी पर ऐठेती बेठो छ। बेठो छ। आणि सुरा। हा। बामण केरो छ। हा। मोहळखान बादशाह तुकारी मारो, बोल बामण कलागो, जगे मोटो कुण छ? बोल अब्दाली, बोल कलागो। ए राजा, हा। तू काई मोटो कलागो? तारो बाप मोटो छ कलागो, आबू गडेर माई सुरा सात। हा। केते बरोबर। हा। येडी की तो चोरी चटाको बेसगो महाराज। हा। बंदूक लेताणी हुबो रोच। वा, वा, वा। जना सिपाही केरो, राजा, हा। येन काई मारन वादरेन पालो हांगावा। हा। तो कुण छ आबू गडेर माई सुरा सात, हा। कोण पकडन लावाचा, पकडन लावा। पाच सिपाही। हा। बंदूक लेले। हा। वेडो पडगो आबू गडेर माई। पडगो। वेडो पडते बरोबर। हा। धर्मी राजा। वा, वा। बंदूक लगा दिने। हा। घर घर एक दरवाजान एक सिपाही हुबरेगो बंदूक ले। हा। जना। हा। घेरेच सुरा सात कुणसो छोरा छ तो केन बताव। केन बताव कलागो। गरीब लोक कसे थांबत नता। हा, थांबत रे। बता दिने। बता दिने। धर्मी राजा कलागो, सुरा सात छ। हा। ओर घर सुरा छ कलागो। हा। घेरो नाक दिने। नाक दिने। जना। हा। देवता याडी। हा। आणि धर्मी राजा। हा। विचारे मा आवगी, काई वात वेगी भाकरताणी। हा। तमारो सुरा छोरा कत छ जकोण हमार हवाली करो। हा। तो तमेन महाराजा, तमेन महाराजा। सुरा सात तलवारो छ। हा। आताणी होनून डटारो, तम का बंदूक फंदूक लायचो कलागो। शाबास। कसेन बंदूक चावच? हा। बगर बंदूक तमार सोबते मा आवूचू नी। हा, बोली। जना देव काय याडी। हा। कळजो तुटगो। शाबास। 12 वर्षेर माई। हा। देखी बेटा। हा। कासारू काई न किदी। वा, वा, वा। आणि वो बादशाह तडाकेन जाऊची तो मारे सही व्यवहार। अच्छे। जना सुरा सात। हा। याडी बापेर दर्शन लेलं। हा। याडी, हा। मार काई फिकीर मत करो, हा। मार काई काळजी मत करो। हा। बापेन याडी समजाताणी, हा। वो सिपाही लार वाट झलच, वाट। तो। हा। हा, हा। ठीक छ, ठीक छ। जना, हा। सुरा सात, हा। वाट झलच आणि वो छमान माई जान हुबरे जाव, हुबरे। जावे। जना, हा। छबार माई हुबोच। हा। जना, हा, हा। मोगल खान बादशाह, वा, वा, वा। बंदूक वटारोच, हा। अन मार नाकू करताणी सोचरोच, जना सिपाही लोक हसरेच। हा। राजा, हा। ई 10 वर्षेर छोरा छेनी। अरे वा। येन मारताणी तार बदनामी विय। हा। तो बच, हा। येन हनू महाराणी कलागो, वा, वा। येन गाटाम ले जाऊचा, हा। आणि येन कलागो तडप तडपन येन माराचा। हा। तो तार लारेरो काळ चलो जावच। वा रे। तो राजा हसरोच। हा। ठीक छ? हा। येन गाटाम मारो, हा। ले जाओ। हा। येन हाती नाही, हातीती येन फेराव, येन मार नाको, मार। नाको। तो, हा। सुरा सात। हा। आंधी दरकिन ध्यान लगाताणी। हा। आंधी दरकिन तुकारी मारताणी, हा। ओ नाम लेताणी, ओ गाटार माई चलो जारोच। हा। सिपाही लोक, हा। गाटार माई ढकेलताणी, हा। ओ वरती हाती फेरावच, हाती। फेरावे। ध्यान लगा दिनो सुरा सात, याडी, ई पाच तत्वेरो तय, ई तारे हवाली छ, तार भरोसे पर मार गाडी छ। जना गाटार माई सुरा सात, बोटी, बोटी, गाटार माई ओळखाणी आयेनी जू, सिपाही लोक करनाके, आणि ओ गाटार माई दरकीरो वाजा वजारोच सुरा सात, ध्यान लागो, चिणा पडणेर माई आंधी दरकी सुटीच, निंदेर माई जाग उठी, जाग। उठे। उठी याडी, असो उठी। आगास पाताळ एकमेक करताणी लुकडेन कन बलारी छे लुकड, मारे भक्तेमा काई वेला पडरे छ, जो कोण देखन आजो, मन मार निंदेर माई, हा, मारो सेवक मन दिखारो छ, देखन आजो, देखन आजो। लुकड, हा, जाव छ, वा, वा, वा। गुप्त रूपेती लुकड जारो छ, जारो छ। देख लागन आव छ, हा, आणि आदिमाया शक्ती लगाव छ, हा, सुचाव छ, हा। ई आगेर लढीम किया। बोलो आदिमाया शक्ती की। जना सामकी याडी, हा, उमरीगडेर, वा, वा, वा। जना, हा, फुलसिंग नायक, हा, हुनी याडी, वा, तो गौली गामेती, हा, तो वारी करच। वा, वा, वा। गरीब परिस्थिती फुलसिंग नायकेर। शाबास। जना, हा, वारी करच। हा। तो वारीर माई पंढरी घडकी। वा, वा। तो ओरे पेट, हा, हाजू, हा, साजू। वा, वा। वसंतराव नाईक, हा, जन्मेन आयो, जन्मेन आयो। जना, हा, वसंतराव नाईक जन्मेन आयो। हा। शाळा शिकतानी, हा, 11 वर्ष मुख्यमंत्री पद गजायो। गजायो। 11 वर्ष मंत्री रच काई राब? रेनी नी। रेनी। हा। 11 वर्ष मंत्री। हा। आज आपणे जेतालाल बापू बादारो। हा। वसंतराव नाईक, हा, जगेर माई नाम करगो, नाम। करगो। जगेर माई नाम कमायो मारो हरिरा। हा। जगेर माई नाम कमायो। फुलसिंग नायक, गरीब परिस्थिती माईती। निकळो रे, निकळो। याडी, हा, नाम कमायो, कमायो। आणि गरिबी माईती शाळा शिकायो, शाळा शिकतानी, हा, विद्वान। जेतालाल बापूरो, हा, आशीर्वाद। 11 वर्ष, हा, मुख्यमंत्रीरो पद गजायो। गजायो रे बापू। गोरमाटीन, हा, आमलेम लायो। अरे लायो। खोळा खोळा गोरमाटीन, हा, तांडो वसायो, तांडो वसायो।